तलवार चलेंगी नाड़ां पे, लागेंगे मुक्के जाड़ां पे। खुद की आवाज किसी लाग्या करे आपने? यो है अपना, तू मन्ने बताओगा कि मैं के चेंज करूं? इब इतने दिन में आप गाने लिखाड़ो, बाकी टाइम के करते रहो? अच्छा, तू भी छोरियां आले गाने गाण लग गया। अच्छा, हाँ, अच्छा, अच्छा। कर दिया। पहला तो देसी हाँ जी करे था। अच्छा, पहला तो आंदी जांदी छोरियां ती दिए ना गुलाब कदे। इतने साल तो आपने इंटरव्यू क्यों ना दिए वैसे? आपका पूरा नाम? दीपक कुंडू। आपने कहाँ तक पढ़ाई की है? मैंने कहा था 10वीं तक। किस हरियाणवी सिंगर से चिढ़ते हो? सबसे। आपका जो रूह गाना था ना, उस पर गुलजार छानीवाला की कमेंट आई थी। ऊँट ऊँची, ऊँट की, ऊँट की, ऊँची। जी कोन करे यो करण का। म्हारा काम थोड़ा सा ना अनफिल्टर्ड है ज्यादा, जो हमने लाग्या करे। अनफिल्टर्ड? कैसे? न्यूए रहवां हां। कि मैं साची कहने की आदत सोशल मीडिया पे? नहीं, सारे किते कुल मिला के सोशल मीडिया पे भी जितना रहा जाओ उतना कोशिश करां। आपस में ज्यादा कि कुछ चीज मन्ने इसकी बेहूदी लग रही है तो मैं बाट कोन देखूं कि इसका नुकसान हो जद बोलूं, या फिर मैं सोचूं नहीं यार यो बुरा मान जाएगा, इसने बुरा लगेगा, नहीं बेचारा क्यों दिल छोटा करा। पहला सच ही अड़ते आओगा। वो जो आपां यार दोस्त टोया करां ना, उसे के मुंह पे बेइज्जती करनी और पीठ पाछे तारीफ करनी असली दोस्त हो, वो वाला। ओहो, आह, क्या लाइन है। वो वाला अच्छा वो है। मैंने सुनी पढ़ी है किते, सुनिए भाव, पढ़ने वाला तो काम में कोनी। वो तो बंद हो लिया। फिलहाल जो एआई का बेरा होगा आपने, जो तबाही मचाई है रिसेंटली, जो नुसरत के जो गाने हैं, नुसरत साहब के, हाँ, नुसरत साहब के। जो तीन आर्टिस्ट उन गान लाग रहे हैं, सिद्धू मूसेवाला, दिलजीत। दिलजीत, ने दो अनजानों। आतिफ असलम। तो तीन सिंगर्स पे वो गाना गवा दिया। तो आप ना लगता कि सिंगर का फ्यूचर है? बताओ। आप ना लगता कि कल ना मैं गाना गा दूं और लाला लाज करके, lalalaz.com करके वेबसाइट है, उस पर आप एआई ने ट्रेन करो, उसकी आवाज जब ट्रेंड होगी तो आप अपने वोकल्स डाल दो और आपकी आवाज का टेक्सचर उस पर आ जाएगा। बस सही है फिर मेरे खातर काम। क्यों? क्योंकि मेरा कोविड के बाद तक गला हो रहा खराब। अच्छा। मेरे एक बार कोविड होया, उसके बाद पिछले साल की बात है, कोविड होया था? पिछले साल इन दिनों मेरा गला बिल्कुल चोक हो गया। 10-15 दिन तक तो आवाज कोन निकली बिल्कुल। मेरे तो न्यू थी कि नॉर्मल अपना गला बैठ जाए। भुंडे डर गए होगे। भाई, एक साल तक कोन ठीक होया ना। जब होया होगा, जब न्यू होगी ना कि कह रहा कि सारा काम धाम तो दिमाग में है ही कोनी, पर बहुत सारी चीज़ां की फिर वो बेरा पटगी ना लाइफ में, बहुत कुछ सीखने ने मिला उससे भी कि हाँ। जब डर तो कसूते गए होगे कि यार तक डर रहा हूँ भाई, ये लेटेस्ट मेरा इब शूट तो पहले ही वो हो गया था। अच्छा। ये फिर खराब हो गया था वो ही। इब काला तो मैं दूसरे दिन डॉक्टर के जा लिया, मैं संभालो डॉक्टर साहब, करिए चेक। हाँ, तो वो बोला, "नहीं, नॉर्मल है।" नॉर्मल मत हमने लागे। इब दोबारा, अच्छा, उसके बाद आवाज़ कोन निकली कई दिन तक, गाना कोनी, फिर वो रहे साहिल और तो सारे गवाह स्टूडियो में बैठ बैठ के रोना आया करता कि यार, के हो रहा, आवाज़ सुन के खुद की, मन्ने तो कदे ऐसी सुनी ही कोन थी। लेकिन यार, कोनी मैं कि मैं घणा तकड़ा गवैया हूँ, तो मैंने ऐसा कितने टाइम पहले की बात है? लेकिन फिलहाल की है भाई, पिछले साल की है। इब जाके ठीक होया, दो एक महीने ते मेरा गला। तो आप, एक तो आपके गाने जो हैं वो बहुत कम आया करें, बहुत कम, मतलब फिर वही बात है, कंपैरेटिवली हरियाणवी म्यूजिक इंडस्ट्री इतना ग्रो करने लग रही है कि अगर आप म्यूजिक यूट्यूब ट्रेंडिंग में देखो तो हर 10वां गाना के बाद एक हरियाणवी गाना मिल जाए। तो आप ना लगता कि आप कंपटीशन में किते पीछे रहने लग रहे हैं? नहीं, कंपटीशन वाला तो मैं सोचे कोनी रहा, सही बताऊं तो। अच्छा। कंपटीशन करूंगा तो फिर मैं थोड़े दिन का रह जाऊंगा। तो कर। कंपटीशन का फिर मतलब आप ना लग रहा, देखो, देखो मेरी बात कमर्शियल। ये आप अपना काम कर रहे हो, मैं अपना काम, मेरा काम अपना काम पे फोकस करने का है, सबसे मेन चीज। आप गलत कंपटीशन करके कि न्यारी चीज लिकड़ेगी मेरे में तो। मैं तो जो आओ वो ही करूंगा। एक फोमो तो उल्टा मैं आपका गलत कंपटीशन करके या फिर ज्यादा फेम के चक्कर में ज्यादा, उसके चक्कर में ज्यादा क्रिंज चीजें करने लग जाऊंगा, वो कुछ चक दूं। तो फिर आप खुद ने इस चीज तो कुकर दूर करो। फोमो वाली फीलिंग तो डेफिनेटली आओगी कि भाई सब आगे ग्रो करने लग रहे हैं, तो हम प्रोडक्शन जो वैल्यू है वो कम क्यों होने लग रही है? वैल्यू नहीं, लेवल, प्रोडक्शन लेवल बहुत ज्यादा क्यों ना हो रहा? फोमो फील ना होता कदे कि भाई मैं कदे पीछे रह गया? कदे भी ना रहता। वाह, कैसे फिर ये चीज कुकर अपना आपने मेंटेन रखो? मैं शुरू तो सोच रहा हूँ सारी उम्र गाना ही बजाना है। देखो, वो तो मेरा हाथ में नहीं है भाई, वो ही मैं आपसे पहले बताऊँ था कि आदमी प्लान हर चीज़ ने करके चले है, लेकिन चलनी हमेशा अनप्लान्ड चीज़ें हैं, जो आपने सोचा है कोनी होगा कि हाँ, या चीज़ वो होगी। चाहे आप किसी चीज़ तो ले लो, किसी काम तो उठा लो, आप यार कुछ प्लान करके आए होगे, लेकिन होया वो है जो मतलब होना था। सही बात। ठीक है, आप जब अपने दिमाग में कुछ बना के आए हो कि हाँ, इसी जगह पर मतलब कुछ image create करके जावांगे, उस आदमी पावेगा वो, लेकिन तो पाया उसा जिसा पाणा था वो। उसका आपकी उससे कुछ वो नहीं होया, बल्कि मेरी एक्सपेक्टेशन के हिसाब से चीज अलग पास का है, लेकिन जो जिसी है वो मैं कई बार सोचा करूँ, गल्ला ती भी कह्या करूँ कि मैं के चाह रहा हूँ। मान लो मैं 100 मिलियन का गाना कह दूँ कि भाई हाँ, मैं चाहूँ इतना बड़ा, 100 मिलियन का गाना चल गया, उसके बाद के, उसके बाद के हो जाएगा फिर? आप बताओ, मेरे ती के हो जाएगा? मेरे ती लोग फालतू या चीज आपने एक टाइम पर रियलाइज होगी होगी ना, शुरू तो थोड़ी ना आप इसे थे। नहीं, नहीं, शुरू तक तो बहुत वो था, किस गाना के बाद था कि मैं न्यारा हूँ, पर सब किस गाना के बाद ये रियलाइजेशन हुई कि यार व्यूज है ना वो? गाना गुना का कोनी चक्कर उस सब में। उस सब में तो आपके खुद का ही दिमाग का चक्कर है कि आप कद सारी चीजां ने समझो, मेरे हिसाब से। तो यार ये मैं वही कह रहा हूँ ना कि लाइफ का अल्टीमेट गोल के खुश रहना है, और वो खुश रहना एक आदत है, और वो एक सुभाव है एक माणस का। ठीक है, जे मन्ने रोणा हो, गोजी में करोड़ रुपये दे के भी रोऊंगा। मैंने बतेरे ऐसे लोग देखे हैं, घर परिवार सारा सौदा बढ़िया, फिर भी न्यू करें, "ओ मर गए, ओ हो हो मर गए।" अरे क्यों मर गए यार? भगवान ने इतना सब दे रखा, अच्छी अच्छी चीजें हैं। मैं कोशिश तो देखो यार, मैं घणा बड़ा वो लागूंगा, इसी बात करना, ना, ना, बोलो, बोलो। हमेशा मैं बहुत खुश होया करूँ, भगवान ने इतना सब दे दिया और के वो है। अब जो ज़्यादातर इंडस्ट्री के बंदा में, जितने आर्टिस्ट हैं, उनमें कम एक्टिव रहा करो, या फिर आप कोशिश करो कि ऐसे हो जाए ना कि कुछ आर्टिस्ट हों, वो सब मिक्स रहें, आपने हर तीसरी फंक्शन, पार्टी या उन सब में वो आर्टिस्ट मिल जाए, या फिर आप मैं कोशिश करूँ कि मेरी राम रमी रवे सब गैल, ठीक है। दूसरा, विचार मिलण की बात होवे हर किसी गैल, सबका यो हाल है, मैं कोई न्यारा कोनी कल्ला कि मैं, पर मन्ने न्यू बेरा कि मैं फेक कोनी कर सकता कि भाई मैं किमे ज्यादा, और रे भाई साहब तोड़ बिठा दिया रे भाई, मन्ने कोनी लगता हुआ तोड़, लेकिन मन्ने आप एज ए ह्यूमन बीइंग आप मन्ने अच्छे लगते हो। हर किसी की अपनी अपनी क्वालिटी है। ठीक। और कोलैब ने लेकर आपका कि जैसे अब एक कोलैब है ना, जैसे मैं एक एज ऑडियंस बताऊं ना, तो कोलैब एक लिसनर खातर एक गिफ्ट की ढाल होया करे कि भाई तो आप पूछो थे ना कंपटीशन वाला, हाँ। कोलैबोरेशंस ओवर, हाँ, ओवर कंपटीशन। हाँ। तो मैं कोलैबोरेशंस वाला ज़्यादा वो अच्छी चीज़ है और वेरिएशन आओ थोड़ा ना काम में। तो आप बिलीव रखो कि बहुत वेराइटीज ऑफ कोलैबोरेशन हो, लेकिन वो इतने ज्यादा होते तो कोनी अपनी इंडस्ट्री में, हरियाणा में अगर आप देखो तो वही गिने चुने कोलैबोरेशन है। बेरा की है, हाँ। वो दिक्कत की है, कई बार मेरा भी थोड़ा न्यू रवा है कि नहीं करते यार। कई मन्ने आर्टिस्ट बढ़िया लागे हैं, फिर वो उनके स्वभाव और उन चीज़ां में दिक्कत आ जावे है। केडी भाई गैल करे मन्ने, सब तै ज़्यादा खुशी मन्ने उन गैल करे की हुई है, जो उनका काम करने का तरीका है, जो उनकी चीज़ें हैं, मतलब वो आपने ना फील ही कोनी होने देंदे कि आप, हम तो देख देख के ने बड़े होए हाँ। ठीक है, हम तो, मतलब मैं तो देख के न्यू कहा करता कि यार, अच्छा, यो शब्द भी वो आ सके इसमें, हरियाणवी शब्दां को न्यू भी यूज कर सके। तलवार चलेंगी नाड़ां पे, लागेंगे मुक्के जाड़ां पे, कुलबीर दनोदा कल्ला से ना बंदे ल्यावा भाड़ां, नाड़ां पे, जाड़ां पे, ये शब्द कोई कोनी आ रहे थे। उस तो जो केडी भाई और का टाइम था, उस तो पहला का जो चल रहा था, या फिर वो था सारे जो पंजाबी कंपोजिशन जो भी हिट होगी गाना, हाँ, उसे कंपोजिशन उठा लो। उनका टाइम कंपोजिशन अलग आई और वो सारी चीज़ें वो ही। तो उनका काम करने का मैं बताऊँ था आपने स्वाद के है कि वो आपने न्यू ए कोनी लागण देंदे। क्या करना, बड़ा आदमी की खासियत वो या है जो वो आपने, मतलब आपने उससे मिलकर लागे नहीं कि यो बड़ा है। ठीक है, वो आपने को मौका ही कोनी देंदे कुछ वो करने का। आपको तो अगर अपना पार्ट रैप वगैरह भेज रहे हैं, कुछ और वो कर रहे हैं, तो शामी तो खुद ही कह देंगे कि भाई चेक कर ले एक बार, अगर तेरी तरफ से कोई लागे है कि भाई इसमें कोई कमी पेशी आपां को सुधार कर सकां या तन्ने पसंद नहीं आ रहा तो बता दे, कर लेवांगे। ठीक है। नहीं तो इतना पुराना आदमी नू कह के भी वो कर सके है, हम शामी तो चाल के जावां हाँ, म्हारे ती नू भी कह सके, भाई कर दिया जो करना था, बस यो है अपना, तू मन्ने बताओगा कि मैं के चेंज करूँ, नू भी कह सके है। तो वो उनकी तो जितनी कोलैबोरेशन बाकियां में के हुआ है, लोग रिजल्ट की बाट देखे बिना या फिर लालच में धस के नै वो चीज़ां में वो कर देवां गड़बड़। मेरा क्रेडिट नू कोनी आया, मेरी चीज़ नू कोनी आई, मेरा नाम पाछे लिख दिया, मेरा नाम आगे लिख दिया, फलानी जगह तेरा मेंशन कोनी करया, मतलब वो दिक्कतें बहुत घणी हो जाती। ये हुई है आपके साथ ये सब चीज़? मैं तो के बेरा के बताओ, कौन सा गाना हुआ जी? बताओ, बताओ। देखो, आगे दूसरा, नहीं, दूसरा, मैं कदे बातें कोनी करी ना भाई, मन्ने इन चीज़ां के बारे में। मन्ने जिस आदमी दिक्कत थी ना, मन्ने उस आदमी ती मुंह पे कह दी। फिर उसका पब्लिकली उसके बारे में बताया कि राजी वो है कि मतलब हाँ भाई, आप ना चाहते कि वो बात पब्लिकली जाओ। जाहिर सी बात है, जद आदमी ती मैंने मुंह पे कह दी कि भाई फलाने आदमी तेरे में या चीज़ की दिक्कत थी, तो फिर उसके बारे में अच्छा, चलो, बात नाम मेंशन मत करो, लेकिन नू बताओ कि कोलैबोरेशन में ये चीज़ होए है? जब भी हो जाता है। मोस्टली होवे है। अच्छा। लोगां का ना, अच्छा, नू रहण लाग जावे कि ओहो, ये तो रील अपनी लाइन पर गेड़े है, जो अपनी लाइन गा रखी है, हाँ। ये तो अपनी लाइन ने प्रमोट करे है, ये तो अपनी उसने करे है। इतनी बात तक भी आ जाए। और मेरा कदे सीरियसली बताऊं, इतना भी वो नहीं होता इस चीज में। जोटे गाना था, जोटे गाना पर हमने सब तरीके से प्रमोट करया, मतलब सब तरीके से हर लाइन एक बारी चेक करया करा कि इस पर के रिस्पॉन्स आ रहा है। केडी भाई वाली लाइन पर रिस्पॉन्स आया, मार के पलाथी जड़े बैठ के बटेऊ। आप उस गाना में रील चेक कर लो, कितनी रील है उसे लाइन के ऊपर। ये मैं नू कह दूँ, मैं क्यों केडी भाई वाली वो करूँ यार, मैं तो अपनी वो करूँगा। हाँ। वो आप जब कोलैबोरेशन ही कर ली, वो आपका है, वो सांझा काम है वो। आपका विजन है ग्रोथ, ना कि इसमें यार, मैंने उस चीज के ऊपर पैसे भी लगाए हैं, मैं पैसे लगा के भी उस चीज ने दबा के कित जाऊंगा? मेरे एक बात बताओ, दबानी थी फिर ठीक है, अपने घर बैठी रहोगी, मैं अपने क्यों लेकिन आर्टिस्ट में है ये चीज। समझदे कोनी। भाई, मेरी लाइन नहीं आई यार। दूसरा, आप कंपटीशन वाली कह रहे थे। कंपटीशन वाली का जदे तो मैं कह रहा हूँ ना, पंजाब में आज के टाइम में भी कम से कम 500 आर्टिस्ट रोटी खा रहे हैं, किसी की उससे कुछ फर्क पड़ रहा है? सब ना अपनी अपनी किस्मत का मिलना, सबके अपने अपने शो चल रहे हैं, सबके अपने अपने गाने चल रहे हैं, किसी ने किसी से कोई लेना देना कोनी। कंपटीशन मैं के चाहूँ, कंपटीशन का मतलब ये तो नू है कि फलाना की रोटी नहीं चाल, मेरी चाल जावे, उसका हिट नहीं हो, मेरा हो जाए। भाई, उसका भी चालो, मेरा भी चालो, मेरा और सुथरा इसी सोच है ना। पर नहीं तो फिर मैं के उसमें बताओ, वो के करूँ? मैं तो देख उनका ना बैठता, सही बैठ के अपने, मैं आपको बताऊँ, मेरा जो सर्कल हमारा, मुंह पे हम बुराई करेंगे, छक्कर ने जो हमने कमी लग रही है, हमने बता दी कि भाई तेरे में यह दिक्कत है, तू अपनी वो कर ले, चाहे वो उसका नेचर में हो, चाहे उसके काम में हो, किसी भी चीज़ में हो, ठीक है। यार लोग रमे, लोगों के लिए गुड बनाने के चक्कर में मीठे बने रहोगे, अरे भाई साहब, के काम है। और पीछे से आला ये तो ऐसा ही हो। तो वो जहाँ तक घणा बैठना उठना उस तरीके तो पसंद कोनी, मेरे विचार कोनी मिलते उस चीज में। और तड़के मैं भी ऐसा ही ना हो जूं। हाँ। आपकी सब सारी कोलैबोरेशन जितनी हुई है आज तक, ऐसा भी रहा है कि भाई केडी भाई ने छोड़ के कि बढ़िया कोलैबोरेशन रही? देखो, मैं तो सारी चीज बढ़िया, एक्सपीरियंस तो देखो दोनों वो है ना, फिर भी बताओ, जरूरी है उन पाछे में समझ गए। नाम ना फिर काम में दो जगह करे आए। मतलब चीजें थोड़ी स्मूथ ना रही। मेरी तरफ तो स्मूथ थी। देख, मैं आपने के कर सकूं, आपके लिए काम कर रहा हूं तो आपकी पारदर्शिता प्रोवाइड करवा सकूं कि भाई या चीज नू नू ट्रांसपेरेंट है, ठीक है। किसी भी चीज में अगर कोई दिक्कत है मेरे ती बताओ। यार लोग बैठे आंगली लाण ने भाई, और मैंने गाने चालने तो पहले नू कह दी आदमियां ती कि भाई तड़के चीज वो जाओगी, तैयार रहियो, क्योंकि सर्कल का फर्क है ना भाई। इब जो मेरे गल्ला वाले मेरे ती कह कह उकसाओगे ना, इब मान लो मेरे तो रुको गाना मिक्स मास्टर हो गया आ गया, मैं कितना इन्हों कह जाऊँ ना ना ठीक है बढ़िया बढ़िया, जे उन पांच आदमियों ने कह दिया ना, अरे जमा स्वाद कोनी आ रहा यार, तेरे वोकल देख इसमें किसे हैं, कोनी आ रहे, दब रहे हैं, कुछ भी है वो, तो मेरे दिमाग में बात किते न किते वा लागेगी। और कल ने अगर मान लो उस गाना का रिस्पॉन्स नहीं आया, तो फिर तो मैं पक्की यह मानूंगा कि वो जो बात कह रहे थे वाए है, तो सेम काम है। अगर कल ना कुछ भी दिक्कत होगी, आप बात करने में विश्वास क्यों रख दे यार, बेनी कैसे लोग हैं। मैंने तो इस चीज़ की दिक्कत है ना, बात करने में विश्वास हो, नंबर है, सीधी बात करो, मेरी कितनी कमी है, मैंने बताओ तो सही। कड़ियाँ कुछ कह रहे हैं, कड़ियाँ कुछ कह रहे हो, कड़ियाँ कुछ कह रहे हो, कड़ियाँ कुछ कह रहे हो, क्या मतलब है? ये कड़ियाँ वाले एक एक्सेंट आपके हिसार के हैं ना? हाँ, हिसार का हूँ। हाँ, अब जब जाओ तो उस तरफ तो ये एक्सेंट शुरू हो जाए। अच्छा। म्हारे कानी कम यूज हो इस ढाल की। हाँ। इब कई जुकर मैं हिसार का हूँ तो कई कह दें कि वो है बागड़ी है थारे साइड तो बागड़ी। वो सारी चीज़ां का एरिया भाई। उस साइड वो जो बिश्नोई वाले हैं, वे भी, जो बिश्नोई बेल्ट है मन लागे, वो उस साइड उनका ज़्यादा वो है। बस के बताऊं, इसकी मैंने पूरी जानकारी नहीं है यार, हर तरीके की चीज है। आप ज्यादातर रहो भी तो इस तरफ ही हो ना, चंडीगढ़ हो गया, क्यों, मतलब यहाँ रहूं तो आड़े हूँ, पर चीज तो मैं आ रही है ना भाई। हाँ। जो बेस बन गया वो तो उड़े ते बन गया ना। रूट तो आपकी उड़े की है, पर आपने के लगा अड़े रहा था, मतलब कुछ? मैं कई जगह का हो गया, कई जगह का मतलब नू नहीं उस तरीके से। मैं गांव में था, छठी सातवीं क्लास तक गांव में था, पढ़न उकलाना जाया करदे, तो वे उकलाने में जो आसपास के गांव के जो भी बालक होगे, वे भी आया करदे। म्हारा गांव में रहे तो म्हारा गांव की जो होगी, फिर उसके बाद हिसार शिफ्ट हो गए हम। आठवीं, नौवीं, 10वीं, 11वीं, 12वीं, फिर हिसार का हो गया। हिसार में भी नुए सब तरीके के लोग मिल गए। फिर और तो फिर मैं चंडीगढ़ आ गया। इब 10 साल याड़े हो गए, याड़े भी कोई हिमाचल का है, कोई हरियाणा का है, कोई राजस्थान का है। गाने किस ढाल के सुना करो आप? हरियाणवी गाने सुना करो? हाँ, हरियाणवी सुना करो। हैं? बताओ किसके सुना करो? जो भी, देखो, मैं वो ही कह रहा हूँ ना। थोड़ा टेस्ट बताओ ना कि भाई इस तरह के गाने सुनो हरियाणा, केडी भाई की सुन लिए। जोन से कोई अच्छा, अच्छा, आर्टिस्ट मेंशन मत करो। नहीं, मन्नै आर्टिस्टां तै कोई दिक्कत कोनी, मन्नै के दिक्कत है, मैं तो इबे भी लेकर, मैं कहण लग रहा, जो भी बढ़िया गाना हो वो मैं सुनूं, चाहे वो किसे का भी हो, मन्नै उससे कोई फर्क कोनी पड़ता। कई ऐसे अंडररेटेड आर्टिस्ट हैं, जिनके किसे ने कोनी सुने होंदे, मतलब कम लोगां ने सुने होंगे। बताओ एक आधा नाम। मोहित सुथार, बहुत सुथरा गावे। साहिल ढुल, बहुत सुथरा गावे, सही में सुनने चाहिए लोगां ने इनके। ठीक है। और भी बहुत हैं जो मतलब मेरे फिलहाल कोनी याद आ रहे होंगे, और सबके सुनां जिनके वो, पर मोस्टली ज्यादातर पंजाबी है वो करां। नू ना हो जाए अगर कि भाई अगर आप डिफरेंट कंट्री, लैंग्वेज, म्यूजिक के गाने अगर सुनो तो आप खुद इम्प्रूव करो, वो टच लेकर आना। हाँ, यो इस चीज तो आप किस ढाल की सुना करो? मैं तो मोस्टली पंजाबी। ठीक है, आप लो ना सीरियस करियर म्यूजिक आपका, कि सीरियस करियर है मेरा? सीरियस तो बस एक ही चीज है लाइफ में, खुश रहो। आपकी तो ओशो आशो की वीडियो तो नहीं देखो? किते कोनी। अरे मैं अगर देख भी लूं भाई तो मेरे दिमाग में कोनी बड़दी, मन्नै सिर्फ बातां का स्वाद आया जाओ, पर मेरे दिमाग में कोनी बड़दी अंदर के मैं के। इब इतने दिन में आप गाने लिकाड़ो, बाकी टाइम के करते रहो? कुछ भी नहीं। कुछ भी नहीं? कुछ भी नहीं, सीरियसली कुछ भी नहीं। देखो, आपका म्यूजिक सीरियस करियर तो कोनी। मैं गाने सुने जाऊं हूँ, गाए जाऊं हूँ, उसमें स्वाद आया रहा है। बोर ना होते इतना टाइम पड़े रहो, मतलब कितना आदमी नहीं भाई। हाँ? नहीं। गाने सुनते रहो। हाँ, मतलब नू कोनी सारा दिन गाने सुनता रहूं, ऐसा भी नहीं। गाड़ी में तो चलो मोस्टली मैं किसे भाई बंधु दो ट्रैवलिंग बढ़िया लगे आपने? नहीं भाई, नहीं। ठीक है। मैं तो फिर बस आए दो चार और बताओ, क्या गाना पसंद है फिर आपने इसके अलावा? इतना सारा टाइम आपके पास और आप गाने तो सुनते ना रहते, कुछ और तो मैं पड़्या रहूं एक जगह। सीरियसली, हाँ, राजी रहूं। तो फिटनेस भी सही है आपकी। ये तो है ऐसा तो शरीर फिर पड़े रहने देते इसी फिटनेस। देखो, सवेरे उठ के नहा धो के हाँ, आपका शेड्यूल बताओ। एक बार जिम का चक्कर मार आऊं हूँ। ठीक है। ठीक है, और रो बीट के दो चार एक्सरसाइज करी। ट्रेनर भी जिन्हों को ये ज्यादा कर ले, पर मन्नै ऐसा ही चाहिए हमारा शरीर, बस सेट है काम सारा। वो करी घरां आके खा पी के पड़े रहे, बस फोन पड़ गए, थोड़ी देर पबजी पुबजी खेल लिया मेरे भाई गैल। जैसे एक गाना प्लान, जैसे आपने एक गाना सोच लिया तो आप इसा, जैसे के हुआ कि हफ्ते भीतर लोग गाना बना दें, आपने बेरा हो तो ऐसे स्पीड पकड़ रखी है हरियाणा बना दे में। है ना, हफ्ता भीतर गाना तैयार पावा, तो आप एक महीना का टाइम लिया करो पूरा डिजाइन करने में, उसके बारे में सोचने में। मेरे ना बस का कोनी जल्दी काम करने वाला। मेरा है कि मन्नै जब तक पहले गाने नहीं रिलीज होंगे ना मेरे जो बन रहे हैं, अगला दिमाग में आवे कोनी। सब तै पहली बात तो यह है, मैं ज्यादा से ज्यादा एक दो गाना का स्टॉक हो सके मेरे ऊपर, मेरे धोरै। ओह, मैं सवेरे क्या सोच रहा था कि आपके बैंक में है 10-12 गाने ऑलरेडी, इस मारी आप थोड़ा, अच्छा। एक दो गाना स्टॉक में है, उसका तो आपका यो विजन रहा है कि मैं प्रीमियम कंटेंट दूं कुछ? कोशिश तो देखो सबकी है यार, मैं अकेला कोनी, मैं लेकिन फिर भी आप देखो, अगर आप हाँ, नू कह सको मेरे ला प्रीमियम लागे। हाँ, सही बात है। हाँ, यो मेरा ओपिनियन है कि आपके जो गाना में प्रीमियमनेस जो दिख जा कि भाई प्रोडक्शन पे पैसा लगा रखा है। ईपी कब आने लग रही है आपकी? 31 जुलाई में भी। आप कद लोग कर रहे हो पोस्ट इसने? जाते कर दें। हाँ, बस ठीक है। ईपी का क्या टाइटल है अपना? Day one. Day one. और इसमें ट्रैक्स हैं? हाँ, इसमें पांच गाने हैं। पांच ट्रैक हैं। पहला गाना यो है डे वन। ठीक है। केडी भाई के साथ कोलैब टाइटल ट्रैक है। हाँ। क्या, चलो टिपिकल सवाल, क्या उम्मीदें हैं आपको इस ईपी से? ईपी तो बहुत उम्मीदें हैं। अच्छा, नाम तेरा जो गाना है, हाँ। उसकी आप रेसिपी बताओ, उसमें क्या एलिमेंट्स आपने ऐड कर रखे? कुछ भी नहीं, मन्नै तो खुद नै नहीं बेरा यार। वो लॉकडाउन के दिनां की बात है। हाँ, ठीक है। मैं उस टाइम चंडीगढ़ था। हाँ। और मैं सारा सफर मेरा बाइक पे चल रहा था, बस बंद हो गई थी। हाँ। तो मैं याड़े तै घरां गया बाइक पे, तो मैं मोस्टली चलदे फिरदे बण्या करे मेरे गाने, मैं बैठ के कोनी लिख सकता कि यार, अच्छा। कमरे में बैठ गया तो मेरे पे मन्नै दीवार ए दीवार दिखे, कुछ कोनी दिखे। आप बैठ के लिख ना सकते? नहीं। ट्रैवल कर रहे हो? हाँ। या किते और ऐसे? पैदल, पैदल ज्यादा चल रहा। ठीक है। आप कुछ नोट कर लिख लिया करो ऑन the spot? गले गले फिर नोट कर लें उसने, या फिर अगर कॉम्पोजिशन बन रही तो वह रिकॉर्ड होगी। तो नाम तेरा का यो था कि मैं बाइक पे जाण लग रहा था, चंडीगढ़ तै गाम में गया, जद उन्होंने दो चार लाइन होगी, फिर मैं गाम तै हिसार गया था कोई काम, फिर जांदे जांदे फिर वो हो गया। बस फिर वो धीरे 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 आप पे पाँच सात हिस्सा में अपने आप पूरा हो गया। अच्छा। फिर वो मैं डब कराया जाके, फिर मैं दोबारा आ गया चंडीगढ़। लॉकडाउन था, कुछ ज़्यादा कर नहीं सका, साइकिलिंग करने लग रहा था। मैंने सन्नी धोरै फोन करा, मैं भेज दे खागड़, कितने दिन हो गए, है ना। पहला हम कुछ और प्लान कर रहे थे, क्योंकि दो देसी गाने हो गए थे उस टाइम, दबिया नहीं करदे और देसी हाँ जी, ये दो गाने हो गए। उसके बाद के था कि सारी ऑडियंस का यो था कि यार, इसा देसी गाने आवेंगे तो इसे वो एक इमेज बन गई थी ना लोगों के दिमाग में। फिर जब गाणा आया, उन्हां शुरू शुरू में तो बहुत वे करे, "अच्छा, तू भी छोरियां आले गाणे गाण लग गया, अच्छा, हाँ, अच्छा, तूने भी न्यू कर दिया, पहला तो देसी हाँ जी करे था, अच्छा, पहला तो आंदी जांदी छोरियां ती दिए ना गुलाब कदे।" और फिर ही लोग दिल पे लेगे बात ने। ठीक है। एक हफ्ता तक तो ओड़े पूरा वो करया, जो हरियाणा की ऑडियंस थी ना, उसने जब तो तक पूरा थोड़ा रिस्पॉन्स ना मिला था, ऐसा कुछ? हाँ, जो मतलब जो बंधी ऑडियंस थी ना मेरी, दो गाने की जो ऑडियंस हो रही थी, दबिया नी करदे की और देसी हाँ जी की, उनने तो छक उस ती वो करया। क्रिटिसाइज करा। हाँ, कि यार यो के वो कर दिया तने। किस जॉनरा में घुस गया? ठीक है, छोरियां आले ना करया कर यार, तेरे वही जचे हैं देसी। उसके बाद नाम तेरा चल गया, नाम तेरा के बाद फिर ब्याह का टाइम आ गया, हमने सात जन्म कर दिया। नाम तेरा फिर हरियाणा तै बाहर ज्यादा चाल्या है। हाँ। अगर मैं हरियाणा में जाऊँ हूँ और नाम तेरा सुनाऊँ तो इतना ज्यादा वो कोनी आंदा। हरियाणा में दबिया नी करदे सुन के लोग ज्यादा राजी होवे हैं। आपकी जो ऑडियंस अगर मैं दिल्ली चला गया, अगर मैं किते और चला गया, मैं ज्यूकर पिछले काफी टाइम में ना एक बार दुबई गया था, मुंबई गया था, ये दिल्ली का लगदा रहो चक्कर, तो लोग उस साइड ज्यादातर नाम तेरा ने जाणे हैं। उन दिन ना लेके मेरी काली काली कार डार्लिंग, हाँ, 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 वो सुना है, सुना है। तो वो उसने बता दे मैं सुना है। तो ये दो रोमांटिक गाने हो गए। उसके बाद लोगां का नू हो गया कि यो छोरी आले करे है, फिर उनका ही भी ये कोन समझ में आंदे। मन्नू कोन समझ रहे कि वो हर तरिया की चीज करना चाह रहा है। मैं बंधना कोन चाहता यार कि हाँ, या कर दे। अगर मैं अच्छी चीज कुछ कर पा रहा हूँ देसी उसमें भी, तो आप उसने सुन ले यार। पर एक बात बताओ एंडी भाई, अगर नाम तेरा जब सक्सेसफुल होया, तो इन फ्यूचर या कदे उसके बाद आपने नू फील ना होया कि यार इस ढाल का एक आधा और ट्रैक लिकाड़ दूं, क्योंकि सक्सेस इतनी बढ़िया मिल गई थी? हाँ। तो फिर उसके बाद कौन सा बनाया आपने उससे की विजन में रखते? रोज गार्डन। लेकिन वो फिर कई फैक्टर्स है ना भाई, कई एलिमेंट काम करें, एक चीज वो कोनी। लेकिन मैं उस गाना ने नाम तेरा तै लाख गुना बढ़िया मानू। हाँ, रोज गार्डन। भाई, प्रीमियम कंटेंट है। चीज का उतना रिस्पॉन्स नहीं आया, वो मैं उससे निराश हूँ। ऑडियंस ने कि यार आप इसा एक्सेप्ट करो। हाँ यार, वो घणी प्यारी चीज थी, मन्ने खुद की सबसे प्यारी चीज लागे वा। जैसे रुचिका जांगिड़ का एक इंटरव्यू मैंने उन तै पूछी थी कि उन्होंने नू कही थी, यार हरियाणा में ने वो सॉफ्टनेस, वो शांतिपूर्वक वो म्यूजिक और जो गाने हैं ना, वो कोनी। तो मेरे ख्याल तै आपका गाना वो अनडिस्कवर्ड है, वरना वो उस कैटेगरी में फिट कई बार नहीं है ना भाई, ध्यान में भी तो कोनी आंदा ना। सुन तो राख्या हो कई बार, लेकिन वो ध्यान में भी कोनी आवे। दूसरी चीज, जो चीज ज्यादा होया करे ना, इब जिस तरह कई लोग हरियाणा वाले रोला करे हैं, क्योंकि उनने ज्यादा देखे रोला करणी है, उनने में प्यार तै बोलने वाले देखे कोनी होंगे, उनका उन तै पाला कोन पड़या होगा। इब मान लो मैं किसी में गाड़ी ठोकूंगा तो उनने वो ही हरियाणा वाला दिखेगा भाई। इब आपने रूटीन लाइफ में आपकी में हरियाणवी कद फेट सके? अगर आप दिल्ली रहो, गुड़गांव रहो या किते और वो रहो, तो आपने जो असली देखना है, जिन्ना अपनी साइड का नू कह दे, अपनी साइड का है, तो वो कड़े दिखेगा? गाड़ी ठोकोगे तो फिर तो सारा वो ही लिकड़ेगा आदमी। ऊँ आपने कड़िया अपना ऑफिस में मिल सके, वो मिल सके, ओड़ा आपने है कोनी कोई। सबसे चैलेंजिंग प्रोजेक्ट आपका सारे गाना तै कौन सा रहा है? चैलेंजिंग तो इब्बे तक का तो मतलब मैंने करया भी कोनी पूरा, जोटा डांस है जुकर। मैं उसकी वीडियो करने की सोच रहा हूँ। ठीक है। लेकिन मैं सोच रहा हूँ, साला वीडियो में करूँगा तो करूँगा के? वो थीम वो, मतलब वो वाली मेरी, मैं कर कोन सकता ना, वो मेरी पर्सनालिटी वैसी है कोनी। तो आप सीखो। हाँ, तो वो ही उस पर जोर लगा रहा हूँ मैं, पर सीखा जांदा तो कोनी ना। तो आप अपना एक आलसी भी तो हूँ जी मैं। फेवरेट काम भी तो पड़े रहना है। पड़ा रहूँ। हाँ। ठीक है। तो जोटा डांस में आप अपना एक नया वेरिएशन लोगों के आगे लेके आओगे, अगर रही तो। कोशिश है, है ना? अगर तो ऐसा फिर आप जाओ और हरियाणा में जित पूरा देसी डांस और पूरा देसी आदमी दिखे। वो सीख कोन सकते ना। क्यों ना सीख सकते? मैं हुआ है वो। अरे, सीख क्यों ना? भाई, मैं हुआ है। अच्छा। मैं हुआ है। आप सीख सको। आप सीखना ना चाहते तो अलग बात है। नहीं, आप इतना जोर दे रहे हो तो फिर तो कि मैं देख के गया होगा, मैं कोशिश करूंगा। अगर आप यो वेरिएशन लेकर आए ना, तो मेरे ख्याल से लोगों खातर एक बहुत बड़ा सरप्राइज रहा होगा। गाना सुना आपने जोटा डांस? हाँ। किसा लगा? मैंने रिसर्च करते आनी हर एक ट्रैक सुना है। जब एक जैसे कि क्यां तै करया करो रिसर्च? हरियाणा में करदा तो कोनी कोई, के जरूरत है? क्यों? जरूरी है भाई। के जरूरत है? जब वे तो आदत तो कोन लोगां ने, आदत तो कोन लोगां ने। मैं चार पांच सवाल आपने लिख के लिया करो, लिखने भी के मैं तो। लेकिन आपने मजा ना आओ जब तक हम आप ते मन तो मजा, मैं करूँगा कोनी रे। मजा तो जद आवे ना जद मैं शामी बैठूं रे। ठीक है। मैं शामी कोन बैठूं रे भाई। इतने साल तो आपने इंटरव्यू क्यों ना दिए वैसे? जाए तो कोन दिए। क्या आपने? लेण का तरीका कोनी। इंटरव्यू आपने बातें कोन करनी आंदी उनने वा चीज। तोनू बता दे, के बता दूं मैं? वो तरीका मैं क्यों बता दूं, के बता दूं? आपने पसंद अच्छा, कोई ऐसे कोई सवाल हो जो लोगां ने अलग तै जाणन ने मिले, वो सारा बेरा। मेरा नाम नवदीप है, मेरा गांव फरीदपुर है, मैं एंडी गुंडू नाम क्यों पड़या, मैंने क्यों रखा। बताओ, बताओ, एंडी। मैं सारी चीजें, सारी, ये मेरा वो, मैं जब गाने चाले भी कोन्या थे, 2017 वाली जो आप इंटरव्यू बात कर रहे, मैंने उसमें भी आए बात बता रहा है कि मेरा नाम एंडी गुंडू क्यों वो मैंने जवाब है ना, मतलब पूरा सेटिस्फाइंग सा ना लगे, आपने बता तो रखा था, लेकिन फिर भी उसके पीछे कुछ तो स्टोरी रही होगी। या स्टोरी भाई। बस यह स्टोरी। या स्टोरी है कि देखो, आपके दोस्त कहते होंगे या तो। मैंने नवदीप नाम मन्ने लगा था कि बड़ा है थोड़ा सा, ठीक है, थोड़ा सा कैची नाम हो, क्योंकि मैंने उस टाइम के ना कई सिंगरां के वो देखे थे कि भाई जिनके गाने तो हिट हैं पर उन्हें जानदा कोनी कोई बेचारा ना, ठीक है। ये भी उसमें ऑडियंस की कमी लगा लो, आर्टिस्ट की लगा लो। प्रवीण चौहान का उस टाइम बहुत हिट गाना था, तू हाई लेवल की, हाई लेवल की छोरी। हाँ। ठीक है, और बेचारे को जाने कौन था, बताओ आप। तो अगर उनका कोई कैची नाम होता तो? उसके है, या फिर उनने अपना आप ते मतलब उस तरीके से रिप्रेजेंट कोन करना आया हो। अच्छा। या फिर उस टाइम दौर ए ऐसा था, हजारों चीजें उसको तो बाद में लागे ना, उस टाइम तो मैं भी बालक था ना भाई। तो परवीन चौहान वाला एग्जांपल तो आपने न्यू लगा यार, मैं इस ढाल फेड ना होना चाहता, मैं चाहूँ कि थोड़ा स्टैंड आउट करूँ। यार इतना बढ़िया गाना दे के ना भी अगर लोग आपने जाने नहीं, आपने या फिर शामी तक कहना पड़े कि मैं फलाना आदमी हूँ, मतलब इसमें माड़ी चीज भी कोनी कोई। घरां ने आपने के बुलाया करे? नवदीप। नवदीप बुलाया करे। प्यार में घरां ने। म्हारे घर का नाम बिगाड़े कोनी म्हारे कदे। ना मेरा ना मेरे भाई का, तो वे जो नाम टेक्या वो ही ले। हरियाणा टिपिकली होया करे ना कि डेफिनेटली एक नाम पाओगा इसा घर का। कुछ भी टेक दिया, कालू, धोलू, टिंकू, पिंकू, इस ढाल का एक नाम पाया कर। है तो खैर मेरा भी, पर बताओ। अरे बताओ यार। बट आज रिवील मेरे दादा दादी कहा करे मोस्टली बोलिया। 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 अच्छा, ठीक है। हाँ, तो वो और जद कदे कदे एक आधी बार मेरे बाबू ने थोड़ा लाड प्यार आ रहा हो या फिर मेरे दादा के धोरे बैठे हो, फोन कर रखा हो या कुछ हो, जद कहा करे, अरे बोलिए। उनने आपका कौन सा गाना बढ़िया लगा है? घर वाले तो सारे बढ़िया लगे हैं ना। ना, कौन सा एक लगता हो के मेरा, मैं कुछ कह नहीं सकता। क्यों? कुछ कह नहीं सकता। मैं तो जाऊँ ना घरा, मतलब मेरे पिताजी थे। अब घर आने बात करा करो गाना लेके। अब मैं गाना सुनाया करूँ, माता ती सुनाया करूँ मोस्टली, माता ती, भाभी ती। मैं भाई धोरे नहीं भेजूँ तो भाई तो दीक्षांत पे मांग लिया, उरा परा तो सारे उसमें तो ले लेगा वो तो। ठीक है। उसका तो यो है। डैडी ती कदे इतना कोनी वो, मतलब सुना दे एक आधी बार, पर ज्यादा वो कोनी। वो सुनकर वो कहते हैं, "ये यो के गाना है?" इसा, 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 इसा। बाबू गाना की स्टोरी वो रियल है? है? हाँ। है ना? हाँ। आपने अपनी इमेज एक वीडियो के थ्रू दिखा रखी है ना? वो उसमें है भी पूरी मेरी फैमिली। रियल में ऐसा है, मतलब? मेरी फैमिली है वो पूरी। ओ, अच्छा। मेरे पिताजी है, मेरी माता है, मेरी दादी है, मेरा दादा है, मेरा भाई है उसमें, दीपक है उसमें। तो पूरी फैमिली ने एक्ट कर रखा है? साहिल है उसमें। पूरी फैमिली ने एक्ट कर रखा है? हाँ। तो मना ना करी शुरू में, भाई तो के करवान लग रहा है? ये सब तैयार हो गए थे? चाव में थे। ओ भाई साहब, फिल्मी, मन्ने नू था कि मैं इतना फिल्मी चाव भाई में क्या था? फैमिली। अरे किसे ने कोनी आंदा, मन्ने कोनी आंदा काम तो कुछ करना। ठीक है। और उस टाइम, और उसते के हुआ, शूट ते एक दिन पहला मेरे भीड़ लड़गी आंख के नीचे। ठीक है, फिर? मैं कहा, "यो काम औखा हो गया।" सारी रात में उसको बर्फ लगाई, हाँ। अगले दिन तक जाके थोड़ी सी ठीक हुई। फिर नॉर्मल होगी। फिर घर आला तो वीडियो दिखाई होगी। शुरू में बहुत शर्म आवती गाना ये सुनांदे होनी। मैं माता दी वैसे सुनाई थी दो लाइन, जब मैंने स्टार्ट करा था ना लिखना, मैं कहा, "देखो, मैं नू नू माँ मेरे बाबू पे गाना बना।" माँ, "तेरे पापा ने सुनाई, राजी हो जाएगा, राजी हो जाएगा।" हाँ, मेरे को सुनाया जाता, नू के सुनाई। मम्मी एक्साइटेड रहती होगी गाना गाते रहने। हाँ। मैं तो देखो कई बार वो कहा करूँ कि भाई, मेरे तो बढ़िया गानिए भी हैं, मेरे तो बढ़िया लिखनिए भी हैं, मेरे तो बढ़िया दिखनिए भी हैं, मेरे तो बढ़िया सब तरीके से काम करनी है। मैं अगर खा कमा रहा हूँ या मेरा यो लाग रहा, तो वो उनके कर्मा का है, उनके अच्छे कर्म कर के कि भाई मेरे बाबू ने किते चोरी ठगी कोन करी होगी, किते मेरी माँ ने अपने अच्छे काम करे होंगे, सबका उनका वो है मेन। तो मैं उनका क्रेडिट आप में मिल रहा है, ऐसा कुछ कहना चाहो आप? हाँ, उनके किस्मत में सुख देखना लिख रखा है मेरे उस तक में भी, ऐसा कुछ होगा। अपना हरियाणा में ज्यादातर के रहा, मतलब ज्यादातर ऐसा रहा करे ना, वो पापा के साथ फॉर्मल एक रिलेशन रहा, पर ज्यादा बोल ना पाते, ऐसा कुछ है ना। तो आपने वो दिखाया था कि आप जो कुछ कहना चाहो अपने दिल की बात, तो अपने गाने के थ्रू बता दी। हाँ। फिर भी कुछ पापा को कुछ तो रिएक्शन रहा होगा यार, इतना कुछ। मेरे सामने तो कोई रहा कोनी, पाछे तो रहा हो तो कुछ कह नहीं सकते। आप ज्यादा बात ना करा करो। हैं? पापा के साथ बैठ के यूं। नहीं करा। ठीक है। हमने बात कोन पाया करदी। फोन पे कोन पाया करदी, घरा तो कर लेवा मोस्टली। और ईब? वो इब भी, पहला भी उनका के फर्क है, उन खातर थोड़ी एंडी गुंडू होया हूँ। वो तो बल्कि जब मैं किते कि मैं थोड़ा सा वो करता हूँ ना, किते जान तो मना कर दे, अच्छा, घर के है कि मोस्टली आ रहा है, अगर फलानी रिश्तेदारी में चलना है, उड़े चलना, चल रहे, उसने कई बार कह लिया, मेरे पिताजी कह दे होंगे, उड़े चली। अगर मेरे तो कोई जेन्युइन वो भी है ना कि पापा मैं काम कर रहा हूँ, मैं याड़े बिजी हूँ, कोनी आ सकता इस दिन, कोनी हो सकता, बाकी मैं देख लूँगा, तो घणा बड़ा वो, मतलब वो उस तरीके से फिर वो इतनी सुना देवा है, फिर उन लागे कि यार मैं, हाँ, तू तो एंडी कुंडू हो गया तो। हाँ, मतलब वो उस तरीका तो वे भी ग्राउंडेड रखे ना, उनका भी बहुत सहयोग है इस चीज में। सही बात है, अगर वो ग्राउंडेड रखे। तू ना जाइए बेटा, तेरा के जाण का, वो तो फिर मैं के बेरा थोड़ी हवा में आ जाऊँ। तो सारा सर्कल, फैमिली तै लेके ना, सारा सर्कल ऐसा है कि जो अपनी फैमिली में कोई आर्ट में रहा है कदे, किसी आर्ट में, किसी नहीं, मन्नै तो म्हारे घर कदे गाणे सुणदे भी कोनी देखे। अच्छा। गाणा तो दूर ना, मेरे पिताजी ना, मेरे दादा, दूर दूर तक कोई लेना दादी, माता, कोई भी नहीं, कुछ भी नहीं। जब आप इस लाइन में आए होगे तो रिश्तेदार वाला ने कसूती बात बूत गोलियां कोनी करते हम। अच्छा। ना इतना किसी थी। अच्छा, अब मतलब, हम दोनों भाई कोनी गोला करते मेनली तो। कहीं जाने कोई, किसी ने इतना ज्यादा कहा नहीं। इवन वो कह देते होंगे, बस वो एंडी कुंडू है ना, वो मेरा भतीजा, मेरे पिताजी कह दिया करते बस मेनली तो कि ये दोनों सांगी मेरे जामणे थे। सवेरे उठते गाण लाग जा करते, बेड में पड़े पड़े गाणे दे वो करते। आप रियाज वगैरह करा करते के? आपने म्यूजिक प्रोफेशनली सीखा है? सीखा कोनी बस, लेकिन मैं रियाज सा लगा ले वहाँ, ऐसा कुछ थोड़ा बहुत। हारमोनियम पे बैठ के? हाँ। हैं? हाँ। अच्छा, क्यूकर परहेज वगैरह? गला तो भाई मैं इतना निराश हो गया था फिलहाल तो, सारे तो हिसाब किताब घूम के दिमाग में। उसके नुस्खे आजमा लिए। सारे मैं ही करो के, हाँ, फिर मैंने उसके बाद कोशिश करी। पूरा परहेज रखो ने? परहेज तो मैं डे वन तो रखूँ यार, डे वन ईपी का नाम है। हैं? अच्छा। Day one guys, day one. परहेज तो मैं डे वन तो रखूँ यार। ठीक है। और आपने क्या एक्सपेरिमेंट करना म्यूजिक में? और आपने के लेकर आना म्यूजिक में? कुछ ऐसा सोची है? सोचे हैं, लेकिन ऐसे इंस्टेंट नहीं सोचे हैं। ठीक है। मतलब उसका के है, देखो मैं कोई अंतर्यामी तो हूँ नहीं, 5 साल आगे की बता दूं। लाइफ में इब तक का म्यूजिक करियर की जर्नी में कोई रिग्रेट रहा है? किस तरीका का रिग्रेट, मैं आपने बताऊं कि मैं कुछ प्रोजेक्ट यो है कि भाई, कुछ प्रोजेक्ट का तो यो है ना, जिसका मैं जैसा रिस्पॉन्स चाह रहा था या वैसा नहीं आया, यो है तो बस। एक्सपेक्टेशन थी ना आपकी। हाँ, बस फिर रिग्रेट तो देखो आपने नहीं रहा है कि हो कि भाई यार यो तो गलत ही कर लिया है। नहीं, ऐसा कुछ नहीं। खुद की आवाज कैसी लगा अगर आपने? मैंने शुरू शुरू में तो ना, मैं कॉलेज में गया, हाँ। जब ऑडिशन वगैरह उड़ै दिया करते कॉलेज के जो ग्रुप मान खातर या और कुछ भी, तो मैं पूछा करता शामी वाला पे, "किसा वो है?" "ठीक है।" मैं बस नू बता दे कि लोग सुन सके हैं कि नहीं। उस टाइम बेरा है कोनी था कि रिकॉर्ड करके उस तरीके तै कोनी सुनी थी, या फिर नॉलेज भी कोनी थी, उम्र भी इतने, कई चीज़ें थी। उस टाइम मैं पूछा करता हूँ खुद, बस नू बता दे, मैं सुन सके है कि नहीं लोग, कैसी है, मेरे समझ में कोनी आंदी। अच्छी है, भुंडी है, मीठी तो लोगों का रिस्पॉन्स क्या रहा करता? हाँ, ठीक। ठीक है। और पर्सनली आपने किसी लागे अपनी आवाज? इब तो मन्नै सुथरी लागे। अच्छी लग गए। लास्ट यो जो कोविड वाला मैं बता रहा ना, इस तै पहले मैंने खुद ने एक दिन तारीफ कर गया खुद ही खुद की। गाड़ी में जांदे जांदे गाऊं था गल्ले, मैं यार कितनी तकड़ी आवाज है ना। और तकड़ी में मैंने क्या था, क्रिस्टल क्लियर। ओए होए होए होए। हाँ। किसा हो एमडी और केडी की जोड़ी वापस आ जाता इंडस्ट्री में? वो तो उनने बेरा यार, जिनका आपका क्या रिएक्शन रहेगा अगर ऐसा कुछ हो जाए तो? एमडी और केडी वापस कोई गाना वाना ले आए, सरप्राइजिंग ना हो जाएगा? आपने इनसाइट बेरा है, वो अलग बात है, लेकिन नहीं, मन्ने नहीं बेरा। आप नहीं बेरा? मैं कदे, मैं चटपटा काम मैं कहने लग रहा, मैं कदे, मैं केडी भाई तै इतनी बार मिल लिया, एमडी तै तो खैर मैं कोनी मिला, केडी भाई तै मैंने काम भी करया, हम बैठे उठे भी हैं, हम सारा, मैंने कदे भी उनतै पूछा कोनी इसके बारे में। हाँ, कि भाई लेकिन आपका क्या रिएक्शन होगा अगर वो जोड़ी वापस आ जाए? कोई रिएक्शन कोनी रहा तो। अरे यार। मैं ठीक है। वो तो यार अगला की मर्जी है ना। रिएक्शन मेरा काम के लेके होगा, जे काम अच्छा आ गया तो क्या बात है, नहीं मजा आया तो भाई ये जो मम्मी को बोल देवे वाला जो आप बोल रहे। हाँ। केडी भाई का फोन आया फिर तो रे, "एंडी, क्या हाल चाल है?" "बढ़िया भाई साहब।" "किते?" "मैं घरां जाऊँ था।" "अकेला कोई है?" "मैं ना, अकेला हूँ।" "अच्छा, यो गाना क्यां तै करया, सही बताइए, क्या मजबूरी थी?" ठीक है। 2 दिन लगे, मजा नहीं आया। तो वो बात मन्ने उनकी अच्छी लगी कि मैं भाई साहब बेरा मन्ने भी है, पर मैं कर दिया। हरियाणवी हिप हॉप सुना करो। इसमें आप ज्यादा ना सोच सकते, हाँ, है ना? सारे सुनूं मैं, मैं नू कह रहा हूँ, मन्ने नू कैटेगरी कोनी काटनी आंदी कि यो हिप हॉप है, यो फिर मैं, ये मन्ने अच्छा लगे। जो अच्छा लगे। ये मैंने लेटेस्ट 2-4 दिन पहले गाना सुना वो, कित्से, कित्से, सुना आपने? ओए होए होए यार, वो गाना मेरे ख्याल ते वो सब खातर कोनी, सही बताऊं तो आपने। हाँ भाई, वो ही कह रहा हूँ मैं तो, जो चीज अच्छी लग जाए वो सुन लो। हरियाणवी हो, पंजाबी हो, कुछ हो। वो गाना लिमिटेड ऑडियंस खातर है, जिसने म्यूजिक की डेप्थ की समझ है। स्वाद आओ उसमें। कद गाना डिस्कवर करा आपने वो? मन्ने वो शायद आया ही हो कदे, मैंने हर्ष बेनीवाल की स्टोरी में था वो। एक अलग बात यह है, पर कितनी ऑडियंस ने बेरा होगा, लेकिन आपका जो हीर गाना था, वो आईफोन तै शूट होया था? नहीं, आईफोन तै कोनी होया। तो? चाइनीज तो है था, वो कौन सा फोन था? चाइनीज फोन तै शूट कर रहा था वहाँ। लॉकडाउन में गंजा हो रहा था। लेकिन लिख उसमें उन्होंने रखा था कि शॉट ऑन आईफोन। लिख दिया होगा वो तो। ना, वो दूसरा नाम लिखने के बजाय आईफोन लिख दिया होगा, पर वो आईफोन तो नहीं हो रहा था। आपका जो रूह, अप्रिसिएशन वाली बात ही खत्म होगी। आपका जो रूह गाना था ना, उस पर गुलजार छानीवाला की कमेंट आई थी, आपने बेरा? हाँ। है ना यार? मेरी अच्छी बातचीत थी उस टाइम तक भी, इब तक भी, मतलब बात कदे कदे होवे, बात कोनी होंदी, मतलब कदे। तो आपने क्या लगे, ये रिलेशन जो है मेरे, मैं बताता हूँ आपको, उस टाइम गुलजार भाई मन लागे अकेले सिर्फ मेरे गाने थे जो शेयर करया करदे। दादा दादी भी उनने करया, रूह भी उनने करया, वो कर दिया करदे मेरी चीज थी शेयर। ये बोलचाल किसी है? बोलचाल ठीक है। ठीक है। ये देखो, ये बात का फर्क भी रखे है। हाँ। मतलब मैं बात होए काफी टाइम हो गया। हाँ। बातचीत सही है। रिलेशन बढ़िया। रिलेशन हर किसी गैल हुआ। ठीक है। जिस गैल नहीं, तो उसने करो ना, मतलब अनप्रेडिक्टेबल सी कोलैब, किसी ने सोचे ना हो भाई, कुछ तो ले आओ यार ऐसा, मतलब कुछ तो ऑडियंस ने ऐसे चौंका दो भाई, ये तो सोच ही नहीं सका थे। चौंकाने वाले और भी बतेरे काम कर रहे। ओ, ठीक है। मैं धक्का नहीं होना चाहिए ना किसी चीज का, सामने वाला ने भी लगना चाहिए। ऑफर भी तो लेके जा सको, मतलब के बेरा वह भी तो सोच के बैठे हो और आप भी सोच के बैठे हो और इस सोच के चक्कर में कोई बोलने ना पावे, आप ना लगता? आपने नू ना लगता? बताओ। देखो, हम एज ऑडियंस है ना, जद देखो, जद मन्ने कुछ ऐसा लग गया था, उस टाइम मैंने उन धोरे भेज छोड़ा है, ठीक है। उस टाइम मे बी उनके पसंद कोनी आई होगी चीज़, तो दोबारा जद मेरे धोरे ऐसी कुछ बनेगी या मन्ने कुछ लगेगा, क्योंकि मैं तो वो ही बताऊँ ना, पड़्या रहूँ काम, इतना कुछ वो करदा कोनी उस तरीके तै। चीज़ बनगी तो बने, पाछे बेरा पट्टा मन्ने बनगी। उससे पहला मैं नहीं कह सकता कि मैं कर दूंगा, मैं वो छाप दूंगा, नहीं, मेरा हाथ का काम नहीं भाई वो। ठीक है। आपे बने जद बने, सीरियसली। रील्स बनानी अच्छी लगा करे आपने? नहीं। जमा नहीं? सब तो धक्का वाला काम। आजकल मैं अगर कुछ धक्का तो कर रहा हूँ तो वो रील्स है, बाकी कर कोनी रहा, क्योंकि आप लास्ट रील देखियो जो मैंने स्पेशल एक रील बना के पोस्ट करी हो, नहीं। गाना के टाइम में बीटीएस वाली जो होगी वो होगी, या फिर कुछ अपनी ऐड बैठे हैं, जे कैमरा ऑन हो रहा है, कुछ वो आ गया तो वो डाल दी, नहीं तो नू कोनी क्या चालो कुर्ते पैर ले जाकर ना। सावन का महीना में भाई सब ने भोले बाबा के गाने काढ़े हैं, हाँ। तो आप लीग में नहीं थे? मैं न्यारा हूँ, कहण तो लाग रहा। आपके मतलब जी में ना दिक्कत ही? मैं मेरे हिसाब तै करूँ काम, वो ही कहूँ ना मैं। मेरा तो जी कर गया तो कर लिया, नहीं करया तो नहीं। मन्ने बेरा था कल नू आंधी आनी है। अब देखो ना, रिस्पॉन्स नहीं आ रहा किसी को। कमर्शियली और ना फिर वो अपन नू कह सकते कि पूरा धार्मिक भावनाओं को उस तय कर रखा है, मिक्सचर है दोनों चीज़ों का। ठीक है। हाँ, सबका अपने अपनी समझ है। सब तो कुछ, ये कुछ एलिमेंट्स हैं जो अपने हरियाणवी गाने में बहुत ज्यादा मिलेंगे, भोला। ये दोनों एलिमेंट अगले गाने में। ठीक है, ठीक है, ठीक है। डे वन में दोनों है। ठीक है, दोनों एलिमेंट है। ठीक है, तो हमारे पहले गेम सेगमेंट का नाम है झट से बोल। इसमें हम एक्चुअल में झट से बोल में आपने फटाफट जवाब देने। Done, done, done. Ready? Will try my best. ठीक है, घर का नाम? बोलिया। शो, जैसे लाइव शो में जाने से पहले वो कुछ बंदे कोई रिवाज करते हैं ना भाई, कि कुछ खा लिया कि भाई मैं पुदीना खा के जाऊंगा तो बढ़िया शो होगा, कोई रिवाज जिससे मेरा बढ़िया शो जाए? बस स्टेज चुचकारे आपने। ठीक है, क्या आप शर्मीले हो? है? क्या आप शर्मीले हो? थोड़ी देर खातर। ठीक है, हरियाणा की बेस्ट फूड प्लेस? हिसार। ठीक है, होम टाउन, होम टाउन भाई। मैंने तो ओड़े का खाया ना ज्यादा भाई। लाइफ की पहली कमाई? लाइफ की पहली कमाई, मैं गेम करया करता, मैं बतानी कितनी थी ऐसा कुछ, या फिर के वो करना है, या मतलब पूरी बतानी है? बता सको आप, बता सको। ओके, हाँ, बता दूंगा, उसमें तो कोई नहीं। मैं गेम करया करता ना, तो एक हरियाणा में स्कीम चली थी प्ले फॉर इंडिया करके, स्पेट, तो उसमें स्कॉलरशिप आई थी मेरी। मे बी मन लागवा शुरू में 2-2.5 हज़ार रुपये कुछ होया करदी, महीने 2 महीने के ऐसा कुछ था। तो ये गेम वाली आया करती मेरी स्कॉलरशिप। कसुत्ती खुशी हुई होगी। बहुत। फिर एक बार मेरे इकट्ठे 10,000 आए थे भाई। ओहो। जब मैं फ़ोन लेकर आया, 8200 का फ़ोन ले आया, 1000 रुपये हम सारे कॉन्ट्री वगैरह करके हॉल खातर वो कुछ वो करवाना था, बाकी घर के प्रसाद प्रसूद का जो उनका करना था कि हाँ। ठीक है, लाइव शो में कभी लिरिक्स भूले हो? हाँ, बहुत बारी। अच्छा। ये भूलण लग गया, मैं पहले नहीं सोचा करता मैं यार कोई लिरिक्स कुकर भूल सके है। कौन सा सिंगर आपकी इंस्पिरेशन है? दिलजीत। सबसे चैलेंजिंग गाना अब तक का? ये यार, बिना सोचे कुकर बताऊं एक बार। फिर भी जो दिमाग, देखो, सवाल पूछते ही जो दिमाग में आया ना, चैलेंजिंग गाना ही मैं सोचूंगा कि चैलेंजिंग किस तरीके तक। आपके दिमाग में कौन सी इमेज आई या सोचते? कुछ भी नहीं आई, मैं चैलेंजिंग मेरे तो यूं के मैं जद खुद के कुछ भी ना हो सकता, मतलब। हाँ, मतलब ऐसा कुछ नहीं। ड्रीम कोलैब अभी आप? दिलजीत। ओहो। पहले सिद्धू के साथ। ठीक है, अब वो वही, वो पॉसिबल नहीं तो। दिलजीत का लगी तो। ठीक है। ड्रीम प्लेस जहाँ शो करना है? प्लेस कोन सोच राखी मेरे हिसाब तै कोई। हाँ, हाँ। लेकिन नू सोच राखी कुछ बड़ा ए करना है, कुछ ग्रैंड हो। हेटर्स के लिए कुछ लाइंस? कुछ भी नहीं। ओ भाई, इतना भाव भी ना दिया। हेटर्स के लिए बस एक यही लाइन है कि भाई रीजन दे दिया करो। अगर आप किमें ऊंचा मंदा किमें लिखो हो या कुछ बोलो हो, तो उसका रीजन दे दिया करो और श्यामी आला का जवाब भी ले लिया करो। हरियाणवी मोस्ट अंडररेटेड सिंगर? साहिल ढुल। लाइफ में आज तक की बेस्ट एडवाइस क्या मिली है? एडवाइस यही, जो ये लाइन मैं आपको बता रहा था कि सुख थोड़े दुख घणे जगत में, भोगे कष्ट सरै राणी। तो भाई, हर चीज में आपने खुशी भी है, दुख भी है, आप कौन सी ने ऊपर रखोगे, वो आपके ऊपर है। अच्छा, कार में घूमते टाइम कुछ हरियाणवी गाने के नाम बता दो रैंडम। फिलहाल तो गोली सुन रहा यार मैं। इन्नू ना कहियो अपना दोस्त करके सुन रहा, सही में बढ़िया गाना, जाके सुनो। ठीक है। तीन खतरनाक हरियाणवी रैपर्स? दो ही है, केडी और डाडा भाई। सुबह नाश्ते में? पपीता। अगली सेगमेंट का नाम है इधर या उधर। म्यूजिक या लिरिक्स? म्यूजिक। ठीक है। ढोल या हारमोनियम? ढोल। मीनिंगफुल लिरिक्स या जबरदस्त बीट्स? मैं तो कौन सी का भी कोनी ना, मैं ऐसा कुछ मीनिंगफुल इतना ज्यादा कुछ वो होंदा ना जबरदस्त बीट्स, वो तो फिर भी चीज बढ़िया लागनी चाहिए, जौन सी लाग जाए। ठेठ हरियाणवी या इजी हरियाणवी ज्यादा ऑडियंस खातर? इजी हरियाणवी। ओ, ठीक है। स्टोरी बताने का तरीका कौन सा बढ़िया है, सांग या रागनी? मैंने दोनों ही बहुत कम, मतलब, देखे सुने हैं, तो मैं कुछ ठीक है। हरियाणवी रैप या हरियाणवी रोमांटिक सॉन्ग? रोमांटिक। हरियाणवी इंडियन आइडल या हरियाणवी बिग बॉस? Indian Idol. ठीक है। हरियाणवी ओल्ड म्यूजिक बचाना या हरियाणवी म्यूजिक को मॉडर्न बनाना, इनमें से चूज करो। एक चीज बताओ, ओल्ड बचाएंगे अपन नू कहीं जा दूसरी चीज के ओल्ड, तो फिर ओल्ड सारी ये चीज ओल्ड रखो ना। बग्गी की जगह ट्रैक्टर पे क्यों आ गए यार? तो एआई तक पहुंच ली दुनिया, हर चीज ओल्ड ओल्ड पे बैठे रहोगे, फिर नई कुकर करोगे? अगली जनरेशन खातर के चीज ओल्ड देओगे? वा तो एक चीज होगी भाई, इब उसे पे थोड़ी चिपे रहोगे। तो बताओ फिर आपका ऑप्शन। मैं बता दिया भाई, नई चीजें वो इसमें से बताओ। इब मैं याड़े कोई, मतलब किमे भी चीज में यार, मैं सिर्फ वो ही कोन करने वाला जो हो लिया, वो के करदा रहूं, चीज आगे करो ना आप, आगे बढ़ाओ। अगली सेगमेंट का नाम है अब्बा नहीं मानेंगे। अब्बा नहीं मानेंगे, ओके। ना सुना ना पहले, ठीक है। हाँ। तो इस गेम में क्या है कि पहले तो क्या होगा, दो रैंडम सिंगर्स के नाम आएंगे। बताइए के। फॉर एग्जांपल, केडी और एनडी। हाँ। कॉम्बिनेशन, हाँ। यो ठंडा या गरम? यो तो बहुत ताता बळदा है तो। समझ गई गेम? हाँ। एमडी और देव कुमार देवा। तो गर्मा गर्म है भाई ये तो। केडी और फाजिलपुरिया। ये भी गर्म है। जीडी कौर और अमित सैनी रोहतकिया। गर्मा गर्म। दिलेर खरकिया और एनडी कुंडू। ये ठंडा ना हो जाए। No offense। Fazilpuria और अन्नू काद्यान। ठंडा। एसबी the Haryanvi और विकास कुमार। ठंडा। नीपू नेपे वाला, गुलजार छानीवाला और बिल्ला सोनीपत वाला। ठंडा हो गया भाई, ठंडा हो गया। सुमित गोस्वामी, अमित सैनी रोहतकिया और दिलेर खरकिया। ठंडा हो गया। मोहित शर्मा, एनडी कुंडू, विकास कुमार। ठंडा। नेक्स्ट सेगमेंट का नाम है टंग मरोड़। तो टंग मरोड़ में पहला है कच्चा खाद पक्का खाद। That's it. कच्चा खाद पक्का खाद, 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 कच्चा खाद। किल कर दिया भाई, किल। नीला अंगूर, लाल अंगूर। नीला अंगूर, लाल अंगूर, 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 नीला अंगूर, लाल अंगूर। ठीक है, ठीक है, लास्ट है, ठीक है। तीन हो गए, खाकर दो का बता। लास्ट पक्का, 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 लास्ट। उसके बाद नहीं। ओके। ऊंट ऊंचा, ऊंट की पीठ ऊंची, ऊंची पीठ ऊंट की। यो कोनी आंदा। ऊंट ऊंचा, पीठ की ऊंच ऊंच। देखो, सुनो, ऊंट ऊंचा, ऊंट की पीठ ऊंची, ऊंची पीठ ऊंट की। ऊंट ऊंचा, ऊंट की ऊंट ऊंची, ऊंट की ऊंट पीठ ऊंची। जी कोन करे यो करने का। ये अपने आप को बचाने की कोशिश कर रहे थे। ठीक है, लास्ट सेगमेंट है, इसमें अगर आप बढ़िया परफॉर्म करो तो आपका खातर है एक स्वीट सा गिफ्ट। अरे भाई, गिफ्ट तो हमें आप लोगों को देना चाहिए। अरे नहीं, नहीं, नहीं भाई, झूठी रफ्तार में आपने हर सवाल का जवाब जो है वो गलत देना है। रेडी? रुकिए, हाँ जी। पानी पी लो। नहीं, नहीं, मेरे के पसीने आवे। आपका पूरा नाम? दीपक कुंडू। आपने कहाँ तक पढ़ाई की है? मैंने कहा था 10वीं तक। किस हरियाणवी सिंगर से चिढ़ते हो? सबसे। ठीक है। भारत का प्रधानमंत्री कौन है? भारत का मनोहर लाल खट्टर। ठीक है। हरियाणा का सीएम कौन है? नरेंद्र मोदी जी। इंडिया का नेशनल बर्ड? तितर। भाई, क्लैपिंग। एनडी कुंडू की नॉलेज। तो ये सेगमेंट आपने बढ़िया खेला, इतना ज्यादा सोचा कोनी, तो ये आपका खातिर। मेरे जल्दी जल्दी वो समझ में आ गया। नहीं भाई, अभी नहीं खत्म कर रहे यार। शुक्रिया भाई। तो हमारा इस शो का नाम है कॉन्फ्रेंस। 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 हाँ। कॉन्फ्रेंस वो नहीं, कॉन्फ्रेंस। ये भी सोचने लगे, कॉन्फ्रेंस। और इस हमारे चैनल का नाम है वेग सिनेमा। वेग सिनेमा। अब आपके जितने चाहने वाले और फॉलोअर्स हैं, इस कैमरा में आपने देख के आप उनसे उसमें? हाँ, ये master camera. Hi master camera, how are you man? भाई, वेग सिनेमा देखण आले सारे दर्शक ज्यादा हो जो। तुम थोड़े हो, ज्यादा हो जो। वो बिखरे पड़े हैं। हाँ, आपने जो हरियाणा में जेन्युइन पॉडकास्ट कह लो, इंटरव्यू कह लो, या जो वो रह गया ना, बहुत कम है, कम के है ही कोनी। फॉर मी है ही कोनी। एक आधा है, उसने आप प्यार देओ। बिल्कुल अपने गाने की तरह जेन्युइन कार्यक्रम है यार भी तो। कार्यक्रम। हाँ। और आपके जितने फॉलोअर्स हैं, आपके फॉलोअर्स तो स्पेशल बोलो आप। मेरे जितने भी हैं भाई, सारे जने यार जरूर पहुंचो और भाई के चैनल ने सपोर्ट करो, और जो बढ़िया काम कर रहा है उसने हर किसी ने करो। भाई भी कर रहा है, थोड़ा टाइम लगेगा भाई, मैं बताऊं। ठीक है। यार लोग अच्छी चीज़ बहुत टाइम में समझ में आया करे, पर लागे रहियो। आपने बढ़िया लग गया। मैं पहले दिन ते Thank you so much. Almost सारे आपके एपिसोड बहुत जेन्युइन आदमी है, थोड़ा टाइम ले ले, सोच के बोले। बाकी कूल इंसान है भाई, बहुत मजा आया। शुक्रिया भाई, राम राम।